खुदावन यसु नासरी के अज़ली अब्दी जलाली और मुबारक नाम में तमाम नाजरीन को मेरी तरफ से सलाम। मैं पादरी मती करामत प्रोग्राम ईमान की गुफ्तगू के साथ आप सब के दरमियान मौजूद हूँ। नाजरीन, आप सब जानते हैं कि होशाना टेलीविज़न की हमेशा से ये कोशिश रही है कि हम खुदा के ऐसे लोगों को बुलाएं, खुदा के ऐसे खदाम को बुलाएं जिन्होंने खुदा पर उसके बेटे यसु मसीह के वसीला से ईमान रखा, तवक्कल रखा, भरोसा रखा, एतमाद रखा, इत्काद रखा, यकीन रखा और खुदा ने उनकी जिंदगी के अंदर बड़े बड़े काम किए, अजीब काम किए, अपनी कुदरत को जाहिर किया, अपने जलाल को जाहिर किया और ना सिर्फ ये सारे तजर्बात दिए बल्कि उनको अपनी खिदमत के लिए भी चुन लिया। तो अजीजों, आज एक बड़े खूबसूरत खुदा के खादम जिनका नाम पास्टर शाहिद गिल है, खुदा अपने बंदा को ईसा नगरी शेखुपुरा के अंदर कसरत के साथ अपने नाम के लिए, अंजील के पैगाम के लिए, अपनी कुदरत के लिए, अपने जलाल के लिए इस्तेमाल कर रहा है। जी पास्टर जी, वेलकम। आज अपने प्रोग्राम में ईमान की गुफ्तगू में मैं आपको खुश आमदीद कहता हूँ। बहुत शुक्रिया पादरी मती करामत साहब, खुदावंद आपको बरकत दे। आपकी भी सलामती चाहता हूँ और नाजरीन की भी सलामती चाहता हूँ और खुदा की शुक्रगुजारी करता हूँ कि खुदा ने होशना टेलीविज़न के वसीला से अपने कलाम की सच्चाइयों को नाजरीन तक पहुँचा रहे हैं। मैं होशना टेलीविज़न के लिए, उसके ऑनर्स के लिए, तमाम मीडिया टीम के लिए खुदा की शुक्रगुजारी करता हूँ। आमीन। पास्टर जी, इससे पेशतर के हम गुफ्तगू का आगाज़ करें, मैं चाहता हूँ आप दुआ करें। आए दुआ करते हैं। खुदावन कादर मुतलक खुदा, अजीम बाप, हम तेरा शुक्र अदा करते हैं इस मौका के लिए जो तूने हमें बख्शा कि हम एक साथ बैठकर तेरे मुकद्दस कलाम की बातों को कलीसिया तक, मुल्क पाकिस्तान और दुनिया के तमाम बहन भाइयों तक पहुंचा सकें। ऐ खुदावन, आज के मुकद्दस कलाम की गुफ्तगू से तेरे नाम को जलाल मिले और हम अपने लिए तेरी मदद को, तेरे जोर को, तेरी हिकमत को मांगते हैं ताकि आज की सारी गुफ्तगू तेरे नाम को इज्जत और जलाल देने का सबब बने, मसीह के नाम से आमीन। जी थैंक यू पास्टर जी, खुदावंद आपको बरकत दे। अब मैं चाहता हूँ आज खुदावंद के मुकद्दस पाक कलाम में से ईमान की तक़वियत के बाबत आप नाजरीन के साथ बांटें। बिल्कुल जरूर। आए खुदावंद के मुकद्दस कलाम को आज पढ़ते हैं और इसके बाद हम इस बात को सीखते हैं कि हमारे ईमान की तक़वियत हमें कैसे मिलती है। मेरे साथ खुदावंद के मुकद्दस कलाम में से ज़बूर की किताब और उसका बाब नंबर 23। ज़बूर के इस 23वें बाब को बचपन में संडे स्कूल में ज़बानी सिखाया जाता है। आज फिर से इसकी रोशनी में हम खुदावंद के मुकद्दस कलाम की बातों को सीखेंगे। इस तरह लिखा है, खुदावंद मेरा चुपान है, मुझे कमी ना होगी। वह मुझे हरी हरी चरागाहों में बैठाता है, वो मुझे राहत के चश्मों के पास ले जाता है, वो मेरी जान को बहाल करता है, वो मुझे अपने नाम की खातर सदाकत की राहों पर ले चलता है। बल्कि मौत के साया की वादी में से मेरा गुजर हो, मैं किसी बला से नहीं डरूंगा क्योंकि तू मेरे साथ है। तेरे असा और तेरी लाठी से मुझे तसल्ली है। तू मेरे दुश्मनों के रूबरू मेरे आगे दस्तरखान बछाता है। तूने मेरे सर पर तेल मला, मेरा प्याला लबरेज होता है। यकीनन भलाई और रहमत उम्र भर मेरे साथ साथ रहेंगी और मैं हमेशा खुदावंद के घर में सुकूनत करूंगा। कलाम मुकद्दस का पढ़ा और उसका सुना जाना हम सब के लिए बरकत का बायस हो। आमीन आमीन। कलाम मुकद्दस का ये हिस्सा जो आज हमने पढ़ा है, पहली आयत के अंदर खुदा का बंदा दाऊद इस बात की तस्दीक करता है कि खुदावंद मेरा चुपान है, मुझे कमी ना होगी। हम चुपान लफ्ज के बारे में
سیکھتے ہیں کہ چوپان ہے کیا. چوپان کی جب ہم آسان الفاظ کو سیکھیں تو ایک چرواہے کو کہا جاتا ہے جو اپنے گلہ کی بھیڑ بکریوں کی نگہبانی کرتا ہے, ان کی وہ حفاظت کرتا ہے تاکہ اس کی بھیڑیں اس کے پیچھے پیچھے چلیں اور اس کے تابع ہوں. Praise God. اور داؤد کہتا ہے کہ خداوند میرا چوپان ہے, مجھے کمی نہ ہوگی. اور اس کا مطلب ہے پاسٹر جی, خدا کا بندہ کہتا ہے کہ اگر خدا میرا چوپان ہے, خدا میرا چرواہا ہے, خدا میرا رہنما ہے, خدا میری رہنمائی کرنے والا ہے, تو اگر خدا میرے ساتھ ہے تو پھر مجھے کسی چیز کی کمی نہیں ہے. Praise Lord. کیونکہ اس کا تجربہ اس نے کیا ہوا ہے پہلے بھی, جب ساؤل اس کی جان کا خواہ تھا, ساؤل کی فوجیں اسے تلاش کر رہی تھی, مگر داؤد تھا تو اکیلا ہی, مگر داؤد کا خدا اس کے ساتھ تھا. بے شک. اور یقیناً اس کا تجربہ اس نے اس وقت بھی کیا ہے جب داؤد جاتی جولیت کے سامنے تھا. اور آپ دیکھیں کہ وہاں پر ساؤل بھی موجود ہے, اس وقت کا بادشاہ, حکمران, اور بہت ساری فوجیں بھی موجود ہیں, مگر یہ نوجوان ڈٹ کر اس کے سامنے کھڑا ہو گیا, جس کا قد, جس کی جسامت دیکھ کر لوگ خوف زدہ ہوتے تھے, ڈرتے تھے کہ جاتی جولیت اتنا طاقتور, اتنا زوراور, مگر داؤد گو قد میں چھوٹا اس سے ہوگا, جسامت میں بھی اتنا نہ جتنا وہ تھا, مگر داؤد کی کوالٹی یہ ہے کہ داؤد کے ساتھ داؤد کا رہنما ہے, داؤد کے ساتھ داؤد کی رہنمائی کرنے والا ہے, داؤد کے ساتھ داؤد کا چرواہا ہے. داؤد پر امید ہے, پریز گاڈ, پر فخر ہے کہ میرا چوپان میرے ساتھ ہے, مجھے کمی نہ ہوگی. بڑا خوبصورت آپ جاتی جولیت کے بارے میں بات کر رہے ہیں. لکھا ہے کلام اقدس کے اندر کہ وہ 39 دن تک اسرائیل کی, ساؤل کی اور ساری فوج کی وہ فضیحت کرتا رہا. پنجابی میں وہ گالیاں دیتا رہا, لیکن جب جاتی جولیت جنگ کے میدان میں اترتا تو اسرائیل کی ساری فوج پیچھے بھاگ جاتی ڈر کر. اتنا اس کی طاقت, اتنا وہ قداور تھا, اتنی اس کی دہشت تھی. لیکن جب داؤد اس کا سامنا کرنے کے لیے اپنے آپ کو پیش کرتا ہے, ساؤل بھی حیران ہو جاتا ہے, اس کے بھائی بھی اس کو ڈانٹتے ہیں کہ تو کدھر آ گیا ہے, چھوٹا سا ہے, تو اتنے بڑے سورما کا کیسے مقابلہ کرے گا. لیکن داؤد کا ایمان خدا پر ہے. پریز. اور پاسٹر جی, اس کی بابت خوف بھی لوگوں نے پھیلایا ہوگا, یہ بڑا زور آور ہے, بڑا طاقتور ہے. لوگ, ہوتا یہ ہے کئی دفعہ لوگ ڈرتے کم ہیں مگر لوگ زیادہ ڈرا دیتے ہیں. بے شک, بے اس شک. طرح, اور سارے خوف زدہ ہیں. اور لمحہ فکریہ وہاں پر یہ ہے, ساؤل بھی وہاں پر موجود ہے, اس کی فوجیں بھی وہاں پر موجود ہیں, مگر اس شخص کا سامنے کرنا کے لیے کوئی تیار نہیں ہے. ایک ہے نوجوان, اور وہ نوجوان کی کوالٹی پہلے دیکھ لیں. اس کی کوالٹی کیا ہے کہ وہ کبھی بھی اپنے لبوں سے خدا کو جدا نہیں ہونے دیتا. وہ اگر بیابانوں میں بھی ہے تو وہ اپنے خدا کی حمد کر رہا ہے, اس کی مدح سرائی کر رہا ہے, اس کو یاد کر رہا ہے. تو جب خدا اس کے ساتھ ہے, اور یہ وہی لفظ ہیں, وہ اپنے خدا پر ایمان کی تقویت رکھتے ہوئے کہتا ہے کہ خداوند میرا چوپان ہے. وہ یقین کے ساتھ کہہ رہا ہے, توکل کے ساتھ, بھروسے کے ساتھ, کہ خداوند میرا رہنما ہے, خداوند میری رہنمائی کرنے والا ہے, خداوند میرا چرواہا ہے. تو اس کو پتہ ہے کہ گو میں میدان کے جنگ کے اندر ہوں, جاتی جولیت کے سامنے ہوں, خدا میرے ساتھ ہے, تو یہ جاتی جولیت کیا میرا کرے گا. بے شک, بے شک. کیونکہ میرے ساتھ تو وہ خدا ہے جو آسمان اور زمین کا خالق اور مالک ہے, اور اس کے ساتھ وہ خدا ہے جو ابراہیم کا خدا ہے, یعقوب کا خدا ہے, اسحاق کا خدا ہے, اور وہ خدا ہے جو موسیٰ کو اور قوم کو پانی میں سے نکال کر لے گیا. بے شک. کوالٹی کی بات آپ کر رہے ہیں داؤد کی. تو ساؤل کہتا ہے کہ چل بھائی تو ضد کر رہا ہے تو یونیفارم پہن لے, وردی پہن لے, اپنے سر پر وہ کیپ
हेलमेट पहन ले, बख्तर लगा ले, सिपर लगा ले, तलवार ले ले। जब पहनता है तो कलाम में लिखा है दाऊद से चला ही नहीं गया, उसने कहा नो, ये सब कुछ मेरे लिए बेहतर नहीं है, मैं अपनी खुदावंद की मदद से इसके साथ जंग करने को हूं। तो जब मैदान में उतरता है तो उसके पास कोई तलवार नहीं है, कोई नेजा नहीं है, कोई बड़ा हथियार नहीं है। लिखा है कि नदी के किनारे से 5 पत्थर, जो चिकने पत्थर है वो लिए, और उसके पास वही एक छोटी सी छड़ी है और वो गलेल है उसकी। और पास्टर जी खूबसूरत बात देखें कि वो जब आया है तो प्री प्लान नहीं आया, क्योंकि जब जंग के मैदान में उतरा जाता है तो प्री प्लान अपने घर से तैयारी करके आया जाता है, अपना जंग का सामान भी साथ लेकर आते हैं ताकि उस चीज़ें जो जंग के लिए हमें कारआमद है उनका इस्तेमाल किया जाए। मगर दाऊद तो नदी के किनारे से पत्थर उठा रहा है। देखें ये कैसी खूबसूरती है। नाजरीन, हमारा खुदा जोरावर खुदा है। गो इस ज़मीन पर रहते हुए कुछ लोग अपने आप को बहुत ज़ोरावर समझते हैं, ताकतवर समझते हैं, लोगों पर जुल्म करते हैं, सितम करते हैं और लोगों को अपनी ग़ुलामी में रखते हैं। मैं आपको बताना चाहता हूँ, हमारा खुदा जो है वो बहुत बड़ा खुदा है। हमारा खुदा जो है आसमान और ज़मीन का मालिक है। जिस तरह जाति जूलियत से लोग खौफ खाते थे और इसका सामना नहीं करते थे, मगर अजीज़ों, जब खुदा साथ होता है तो फिर जाति जूलियत जैसे ताकतवर भी कुछ नहीं बिगाड़ सकते। बात एक ही है, खुदा की मौजूदगी आपके साथ होनी चाहिए। खुदावंद आपको बरकत दे। यहाँ पर वक्त है एक ब्रेक का, ब्रेक के बाद फिर हाज़िर होंगे। देखते रहिए होशाना टेलीविज़न।